ॐ श्रीमहागौर्यै नमः। श्रीमहागौरीकवचम्। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो। ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो। कपोलचिबुको फट पातु स्वाहा मां सर्ववदनो। ओंकारः पातु शीर्षो मां। ह्रीं बीजं मां हृदयो। क्लीं बीजं सदा पातु
नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हुं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो
ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात
महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो
क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु
स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो
ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां
ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो
कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभो गृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट् पातु स्वाहा मां सर्ववदनौ ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु
नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो ओंकारः पातु शीर्षो मां ह्रीं बीजं मां हृदयो क्लीं बीजं सदा पातु नभोगृहो च पादयो ललाटकर्णो हूं बीजं पात महागौरी मां नेत्रघ्राणो कपोलचिबुको फट्पातु स्वाहा मां सर्ववदनो श्रीमहागौरीकवचं श्रीमहागौर्यार्पणमस्तु। ॐ श्रीमहागौर्यै नमः।